असलामकुम दोस्तो अॼु असां हिन वीडियो में ह्यूमन ब्लड सर्कुलेटरी सिस्टम जे बारे में पढ़ंदासीं इंसान जे रत जे दौरे वारे सरिस्ते जे बारे में इंसानी रत वारे दौरे जे सरिस्ते जा मेन टे कम्पोनेंट्स आहिनि थ्री कंपोनेंट्स आहिनि पहिरें नंबर ते आहे हर्ट जेको पंपिंग आर्गन आहे पंपिंग आर्गन आहे यानी जेको ब्लड खे पंप कंदो ब्लड पुश कंदो बॉडी मुख़्तलिफ़ ओज़न ऐं ॿिए नंबर ते ब्लड वैसल्स रत जूं नलियूं जेके रत जूं नलियूं आहिनि असांजी बॉडी में टिनि टाइप्स जूं हूंदियूं आहिनि आर्टरीज़ वीन्स केपलरीज़ आर्टरीज़ वीन्स केपलरीज़ जेके आर्टरीज़ आहिनि उहे ऑक्सीजनेटिड ब्लड खणंदियूं आहिनि ऑक्सीजनेटिड ब्लड कैरी कंदियूं आहिनि ऑक्सीजनेटिड ब्लड खणंदियूं आहिनि ऐं इहे आर्टरी दिलि खां निकिरंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ु उज़वन ॾे वेंदियूं आहिनि दिलि खां निकिरंदियूं आहिनि उहे मुख़्तलिफ़ु उज़वनि ॾे वेंदियूं आहिनि ऑक्सीजनेटेड ब्लड जेको आहे आर्टरीज़ खणंदियूं आहिनि एक्सेप्ट आर्टरीज़ हमेशह ऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर पलमुनरी आर्टरी खां सवाइ उहा डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदी आहे पलमुनरी आर्टरी डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदी आहे जेका दिलि खां निकिरंदी आहे केॾे उज़वे ॾे वेंदी आहे कहिड़े उज़वे ॾे लंग्स ॾे फिफड़नि ॾे पर इन में जेको रतु हूंदो आहे उहो डीऑक्सीजनेटेड हूंदो आहे यानी उन रत में ऑक्सीजन शामिलु न हूंदी आहे वीन्स वीन्स जेके आहिनि उहे डीऑक्सीजनेटिड ब्लड खणंदियूं आहिनि वीन्स डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर एक्सेप्ट हिकिड़ी वीन खां सवाइ जेका वीन जेका वीन फिफड़नि खां ईंदी आहे दिल ॾे वेंदी आहे फिफड़नि खां ईंदी आहे रतु खणी किथे दिल ॾे उन में जेको ब्लड हूंदो आहे उहो ऑक्सीजनेटेड हूंदो आहे असल में जेके वीन्स आहिनि उहे डीऑक्सीजनेट डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर पलमुनरी वीन जंहिंमें ऑक्सीजनेटेड ब्लड मौजूदु हूंदो आहे ऐं वीन्स आहिनि जेके वीन्स हूंदियूं आहिनि उहे उज़वनि खां रतु खणी दिलि खे पहुचाईंदियूं आहिनि आर्टरीज़ जेके हूंदियूं आहिनि दिलि खां रतु खणी उज़वनि खे पहुचाईंदियूं आहिनि केपलरीज़ केपलरीज़ जंहिंखे असां वार नलियूं चवंदा आहियूं जेको आर्टरीज़ ऐं वीन्स जो जेको ब्लड आहे उहो आख़िरि में केपलरीज़ में वेंदो आहे केपलरी केप्लरीज़ वरी पाण केपलरीज़ वरी पाण सेलनि सां कनेक्ट हूंदियूं आहिनि जिते वरी पोइ जेकी मटीरियल यानी जेकी फूड जी आहे या फूड जी या जेकी ब्लड जी आहे उहो एक्सचेंज थींदी या मटा सटा थींदी टियों टियों नंबर जेको कॉम्पोनंट आहे उनखे असां ब्लड था अचूं जेको सर्कुलरी फ्लूड हूंदो आहे पाण वठि हूंदो आहे जेको जेको इन्हनि ब्लड वेसल्स में इन्हनि ब्लड वेसल्स में मूव कंदो आहे इन में मुख़्तलिफ़ आइन्स हूंदा कॉम्पोनेंट्स हूंदा आहिनि फूड खाधो हूंदो ऑक्सीजन हूंदी आहे या कार्बन डाइक्साइड हूंदी आहे सम्झो ब्लड उहो सर्क्युलेटी फिल्युड आहे जेको पंप जे ज़रिए जेके हार्ट जे ज़रिए पंप कयो वेंदो ऐं ब्लड वैसल्स में मूव कंदो ब्लड वैसल्स में मूव कंदो सर्क्युलेट कंदो तॾहिं करे चऊं था ही सर्क्युलेटी फिलुड आहे हाणे असां सर्क्युलेटरी सिस्टम जे बारे में पढ़ंदासीं जेको दिलि खां जेको रतु बॉडी ॾिए कीअं थो वञे या लंग्स ॾे कीअं थो वञे असां उनजे बारे में पढ़ंदासीं पहिरें नंबर पहिर असां पढ़ूं त हर्ट हर्ट जेको आहे उहो पंपिंग आर्गन आहे उज़वो आहे जेको ब्लड खे पंप कंदो इन्हनि रत जी नलियुनि जे ज़रिए ब्लड वैसिल जे ज़रिए वरी ब्लड आहे बॉडी ॾेई वेंदो बॉडी जे मुख़्तलिफ़ु उज़वनि ॾे ईंदो हर्ट जेको आहे पंपिंग आर्ग आर्गन हूंदो आहे उज़वो हूंदो आहे हर्ट जे ॿाहिरों हिकिड़ी मेंब्रेन हूंदी आहे जंहिंखे पहिरीं काडियम चइबो आहे हट जा खाना थींदा फोर चैंबर हूंदा हर्ट जेके ॿ मथियां खाना हूंदा आहिनि उनखे असां एट्रिया जेके ॿ हेठां खाना हूंदा आहिनि उनखे असां वेंट्रीकल चवंदा आहियूं हाणे सभ खां पहिरीं जेको ब्लड आहे उहो डीऑक्सीजनेटेड ब्लड राइट एट्रीअम में दाख़िलु थींदो आहे राइट एट्रीअम में मथियनि खाननि जो नालो छा आहे एटरिया हिकिड़े जी ॻाल्हि कंदासीं लफ़्ज़ पोइ असां छा चवंदासीं एट्रीएम पर जेको एट्रीएम साॼे पासे ॾोह आहे राइट पासे ॾोहो आहे त उनखे असां चवंदासीं राइट सभ खां पहिरीं डीऑक्सीजनेटेड ब्लड राइट एटरीअ में दाख़िलु थींदो आहे हिकु वॾनि वीन्स ज़रिए सुपिरियर वेनाकेवा ऐं इन्फीरियर वेनाकेवा जे ज़रिए मां तव्हांखे ॿुधाईंदुसि वरी पोइ इहो ब्लड राइट right वेंट्रीकल में दाख़िलु थींदो आहे इहो डीऑक्सीजनेटेड ब्लड राइट वेंट्रीकल में दाख़िलु थींदो आहे राइट वेंट्रीकल राइट वेंट्रीकल खां हिकिड़ी आट्री निकिरंदी आहे जंहिंजो नालो हूंदो आहे पलमोनरी आट्री ऐं हिन आट्री में डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे मां तव्हांखे सवेल ॿुधायमि जेके ऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर हिकिड़ी आर्टरी खां सवाइ कहिड़ी आर्टरी पलमोनरी आटरी जंहिं में डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे इहो डीऑक्सीजनेटेड ब्लड किथो ईंदो आहे वेंट्रिकल खां राइट वेंट्रिकल में डीऑक्सीनेटेड ब्लड शामिलु आहे ऐं वरी वेंट्रिकल खां किथो ईंदो राइट एट्रियम खां ईंदो आहे राइट एट्रियम खां राइट वेंट्रिकल राइट वेंट्रिकल खां और किथे ईंदो आहे इहो ब्लड पलमुनरी आर्टरी जे ज़रिए किथे वेंदो आहे लंग्स ॾे वेंदो आहे मां तव्हांखे सवर ॿुधायमि जेके आर्ट्रीस आहिनि उहे दिलि खां निकिरंदियूं आहिनि के उज़वे ॾे वेंदियूं आहिनि हीअ आर्टरी आहे हा दिलि खां निकिती आहे पर किथे थी वञे हाणे उज़्वे ॾे थी वञे उन उज़वे जो नालो छाहे लंग्स लंग्स लाइ असां लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं पलमूनरी पलमुनरी जेको लफ़्ज़ आहे उहो लंग्स खे ज़ाहिर थो करे इहा आर्टरी आहे किथे थी वञे लंग्स ॾे चवंदासीं पलमुनरी आर्ट्री पर हिन में जेको रतु आहे उहो ऑ डीऑक्सीजनेटेड आहे उहो कहिड़ो रतु आहे डीऑक्सीजनेटेड हाणे लंग्स में जेको हाणे जेको हाणे लंग्स में जेको आहे ब्लड जी एक्सचेंज थींदी यानी मट मटासटा थींदी हाणे हीअ जेकी आर्ट्री वञे थी न पलमुनरी आर्ट्री पलमुनरी आर्ट्री पाण नंढियुनि नंढियुनि वार नलियुनि में तब्दील थींदी आहे जंहिंखे असां केपलरीज़ चवंदा आहियूं उन्हनि केपलरीज़ में इहो डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो वरी जेके केपलरीज़ आहिनि उहे उहे वे किथे वेंदियूं लंग्स ॾे वेंदियूं लंग्स में मौजूदु लंग्स में मौजूदु नंढियूं स्ट्रक्चर्स हूंदियूं आहिनि जंहिंखे असां एल्यू विलाए चवंदा आहियूं जॾहिं असां साहु कढंदा आहियूं साह कणंदा आहियूं आख़िरकार जेको साह वञी जेकी जेकी ऑक्सीजन आहे ऑक्सीजन आहे उहा लंग्स में पहुचंदी आहे लंग्स में नंढियूं स्ट्रक्चर्स हूंदियूं आहिनि जंहिंखे असां एल्यू विलाय चवंदा आहियूं एल यू खां जेकी ऑक्सीजन आहे उहा इन्हनि ब्लड केप्लरीस में ट्रांसफर थींदी ब्लड ऐं हिक ॿिए सां कनेक्ट हूंदा आहिनि उते छा थींदो जेकी डी जेकी कार्बन डाइक्साइड हूंदी केप्लरीस में उहा एलिविलाए ॾेई वेंदी जेका असां साहु कढंदासीं त उहा यानी ॿार एक्सेल कंदासीं जेकी कार्बन डाइक्साइड ऐं जेकी एलिविलाए में जेकी ऑक्सीजन हूंदी उहा ब्लड ब्लड में दाख़िलु कई वेंदी केप्लरीस में जेको ब्लड आहे यानि जेको केप्लरीज़ में में जेको ब्लड हूंदो उहो कहिड़ो ब्लड थींदो ऑक्सीजनेटेड वरी तो केपलरी केपलरीज़ जेकी आहिनि केपलरीस वरी पाण मिली करे छा ठाहींदियूं नंढियूं वीन्स ठाहींदियूं वीन्स खां वरी वॾियूं वीन्स जे जे वीन जेकी निकिरंदी तो जेका वीन लंग्स मां ईंदी आहे उनजो नालो हूंदो आहे छा पलमोनरी वीन इहा पलमोनरी वीन किथे दाख़िलु थींदी कंहिं इंटर थींदी कंहिं दाख़िल थींदी थी? लेफ्ट एट्री में दाख़िलु थींदी इन वीन में जेको ब्लड हूंदो आहे उहो कहिड़ो हूंदो आहे ऑक्सीजनेटेड ऐं मां तव्हांखे सवेल ॿुधायमि त जेकी वीन्स हूंदियूं आहिनि उहे डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर वाहिद वीन कहिड़ी वीन पलमोनरी वीन जंहिंमें कहिड़ो ब्लड हूंदो आहे ऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे हाणे इहा वीन आहे जेका उज़वे खां कंहिं उज़वे खां अचे थी हट ॾे वञे थी या वीन आहे इन में जेको ब्लड हूंदो आहे कहिड़ो हूंदो आहे ऑक्सीजनेटेड लंग्स हूंदो पर खणी थी अचे पर हिन में जेको ब्लड हूंदो कहिड़ो हूंदो ऑक्सीजनेटेड हूअं असल में वीन में डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे मां तव्हांखे ॿुधायमि त जेकी वीन्स आहिनि डीऑक्सीजे डीक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि पर पलमुनरी वीन खां सवाइ जंहिंमें ऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे इहो ऑक्सीजनेटेड ब्लड केॾो ईंदो आहे लंग्स खां ईंदो आहे ऐं इहो किथे वेंदो हाणे लेफ्ट एट्रियम में दाख़िलु थींदो लेफ्ट एट्रियम में इहो जेको ब्लड हूंदो उहो ऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो इहो लेफ्ट एट्रिय खां पोइ जेको ब्लड आहे लेफ्ट वेंट्रीकल में दाख़िलु थींदो इहो साॻियो ब्लड जेको हूंदो इहो डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो लेफ्ट वेंट्रीकल खां हिकिड़ी वॾी आटरी निकिरंदी आहे जंहिंजो नालो हूंदो आहे एरोटा इहा जेकी आटरी आहे उहा प... जेकी वॾी आर्टरी आहे आर्टरीज़ में तब्दील थींदियूं आर्टरीस खां पोइ केपलरीज़ जे केपलरीस हूंदियूं उहे असांजे जेके बॉडी जा बॉडी जा जेके मुख़्तलिफ़ उज़ू आहिनि उन्हनि जा जेके सेल्स आहिनि उनसां इहे कैप्लरीस कनेक्ट हूंदियूं उते शयुनि जी मटासटा थींदी वरी जेको ब्लड जेको थी ईंदो उहो उहो ब्लड हाणे जेको बॉडी खां जेको ब्लड ईंदो उहो कहिड़ो ब्लड हूंदो डीऑक्सीजनेटिड ब्लड कहिड़ो ब्लड ईंदो डीऑक्सीजेनेटिड ब्लड ईंदो उहो ब्लड यानी हितां वीन्स निकिरंदियूं हितां नंढियूं वीन्स निकिरंदियूं वरी वीन्स खां पोइ वॾियूं वीन्स जिनि जो नालो हूंदो आहे इनफीरियर वेना केवा ऐं सुप्रियर वेनाकेवा इनफीरियर वेनाकेवा ऐं सुप्रियर वेनाकेवा हिकिड़े क़िस्म जी वीन्स आहिनि जीअं हिते एरोटा तव्हां एरोटा पढ़ी त एरोटा छा आहे हिकिड़ी पर वॾी आहे नालो आहे एरोटा वीन आहिनि जंहिंखे असां सुप्रियर वेनाकेवा था चऊं इन्फीरियर वेनाकेवा हिन में जेको ब्लड हूंदो उहो डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो बॉडी खां जेको ब्लड ईंदो आहे उहो डीऑक्सीजनेटेड ब्लड ईंदो इहो वॾी वीन वीन जे ज़रिए ईंदो जेको दिलि में दाख़िलु थींदो हिकिड़ी जेकी वीन सा ने, इन, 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 जो नालो हूंदो इनफीरियर वेनाकेवा ॿी जो नालो हूंदो सुपिरियर वेनाकेवा इनफीरियर छो था चऊं इनफीरियर वेनाकेवा छो था चऊं छाकाणि त वीन्स आहिनि ऐं ब्लड खणी ईंदियूं आहिनि दिलि खां जेके हेठि पार्ट आहिनि हेठि हिसा आहिनि हेठां उज़वा आहिनि बॉडी जा उतां ब्लड खणी ईंदियूं आहिनि सुपीरियर वेनाकेवा छो था चऊं छाकाणि दिलि खां जेके मथां जेके उज़वा आहिनि यानी ब्रेन आहे जेके असांजो शोल्डर्स ब्लड अचे थो न डीऑक्सीजनेटेड ब्लड इन वेनाकेवा जे ज़रिए दाख़िलु थींदो आहे कंहिं राइट एट्रिय में दाख़िलु थींदो आहे दिलि जा जेके मथां खां जेके मथां जेके हिसा दिलि खां जेके मथां हिसा आहिनि उतो जेको ब्लड ईंदो आहे सुप्रियर वेनाकेवा जे ज़रिए ईंदो आहे जंहिंमें डीऑक्सीजनेटेड ब्लड हूंदो आहे ऐं जेके दिलि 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 खां जेके हेठियां जेके पाट आहिनि जिस्म जा उतो जेको ब्लड ईंदो आहे डीऑक्सीजनेटेड छाजे ज़रिए इनफीरियर वेनाकेवा जे ज़रिए इहो वरी डीऑक्सीजनेटेड ब्लड कंहिं में थींदो राइट एटरियम राइट एटरियम खां पोइ राइट वेंट्रीकल पो पल्मोनरी आर्टरी के जरिए इो डीऑक्सिजनेटेड ब्लड लंग्स े लंग्स ऑक्सीजन वरी काक्सीज वंग्स का ब्लड वो ऑक्सीजनेटेड साथरिए जरिए जरिए पल्मोनरी वीन के जरिए पल्मोनरी पलमुनरी वीनो ब्लड लेफ्ट एट्रियम लेफ्ट वेंट्रिकल और एरोटा के जरिए सही बॉडी डे पंप किया बॉडी को जो ब्लड वो वरी वहीं वेना के वाजे जरिए सुप्रिय वीणा वेनाकेवा के जरिए दाखिल यानी इहा सर्क्युलेशन असांजी पूरी थींदी हाणे जेका सर्क्युलेशन हार्ट खां स्टार्ट थिए थी दिलि खां स्टार्ट थे थी लंग्स ॾे वरी लंग्स खां दिलि ॾे त इन जो नालो हूंदो आहे पलमुनरी सर्कुलेशन ऐं जेका सर्क्युलेशन दिलि खां बॉडी ॾिए दिलि खां बॉडी ॾिए बॉडी खां दिलि ॾिए त उन जो जो नालो हूंदो आहे सिस्टमैटिक सर्क्युलेशन असांजो टॉपिक हुओ ह्यूमन ब्लड सर्कुलेटरी सिस्टम जेको असां हिन वीडियो में डिस्कस कयोसीं हिकिड़ी रिक्वेस्ट आहे त जेकॾहिं तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आयो हुजे त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो